कैसे बाची धर्म हरि जी, कैसे बाची धर्म हरि जी, रौरा तनी बोली। पूछ के धर्म जब मरल जाता गोली, पूछ के धर्म जब मारल जाता गोली, पूछ के धर्म जब कातनाल केहू निभाई भाईचारा, सारा के साराई बड़े होते आरा। कातनाल केहू निभाई भाईचारा, सारा के साराई बड़े होते आरा। ईद बकरीद संगे कैसे मनी होली, ईद बकरीद संगे कैसे मनी होली। पूछ के धर्म जब मरल जाता गोली, पूछ के धर्म जब मारल जाता गोली, पूछ के धर्म जब देखी के कुरीति से मज भय भीत बा। सोनू संग दिल बड़ा बहुत दुखित बा। देखी के कुरीति से मज भय भीत बा। सोनू संग दिल बड़ा बहुत दुखित बा। हलचल अजीत अपन आँख तनी खोली, मनोहर शर्मा अपन आँख तनी खोली। पूछ के धर्म जब मरल जाता गोली, पूछ के धर्म जब मारल जाता गोली, पूछ के धर्म जब